त्रिजटा कहतरी कि वो बंदर आई लख बड़ी उत्पात मचैले लख तो सारा राक्षस के डेरा बाके तो साथे लंका के जरा के अरे देखनी हया के गईले तो सीता जी के लेके तो साथे रावण के चेतावनी धमकी देके साथे रावण के चेतावनी धमकी देके रावण के चेतावनी धमकी देके साथे रावण के चेतावनी धमकी देके ये सारा राक्षस के डरावा के साथे लंका के जरा के सारा राक्षस के डरावा के सारा लंका के जरा के ये सारा राक्षस के डरावा के साथे लंका के जरा के सारा राक्षस के डरावा के सारा लंका के जरा के देखनी होया के गईले सीता जी के लेके साथे रावण के चेतावनी धमकी देके तो साथे रावण के चेतावनी धमकी देके चलिए आई भक्त शिरोमणि जय हो किशोर यादव जी के धर्म पत्नी जी के तरफ से हाँ 11 रुपए के दान परमात्मा के दरबार में पहुंचल पहुंचा परमात्मा से विनती रही प्रार्थना रही कि माँ के 3 दूना रात चौगुना बनौल रही बनावले रही लेकिन यहाँ त्रिजटा अपना सखी लोग से कहत रही कि वो बंदर के बड़का बड़का पूछ रलक हाँ अरे बड़का बड़का पूछ रहे राम जी के दूत के देखी देखी डर लागे बंदर लोग के जूट के ए बड़का बड़का पूछ रहे राम जी का दूत के देखी देखी डर लागे बंदर लोग के जूट के ए बड़का बड़का वीर लो बड़का बड़का वीर लो उन्हीं के निरेखे साथ रावण के चेतावनी धमकी देके साथे रावण के चेतावनी धमकी देके साथ रावण के चेतावनी धमकी देके
सखी लोग से कि हे सखी हाँ अरे रावण के गधा पर बैठा के सिर मुड़वा के दक्षिण दिशा के तरफ भेजल गइल बा। सपना के बाद त्रिजटा कहतरी अरे मुड़िया छिलाइल रहे कजरी पोताइल लमहर लमहर बेला उनका टिक में बनाए या चिल रहे लमहर लमहर बेल बनाए ए मुड़िया छिलाइल रहे कजरी पोताइल लमहर लमहर बेला उनका टिक में बनाई या चिलाइल रहे लगाई लमहर लमहर लौटा बनाए चार गो सिपाही गइले चार गो सिपाही गइले आर गधा पले के साथे रावण के चेतावनी धमकी देके साथे रावण के चेतावनी धमकी देके हे मंगल मूर्ति मारुत नंद हे तब देखी मोदिका मनोहर